अस्सलामुअलैकुम नाज़रीन, अव्हां ॾिसी रहिया आहियो सिंध आवाज़ न्यूज़ ऐं आऊं आहियां मोहम्मद सिंधी। हाज़िर आहे हिन वक़्त जी अहम शाहपुर झानिया रिपोर्ट अख्तर आज़ाद डायरी। शाहपुर झानिया जी एलनोर शगरमल के डिपार्टमेंट जी मेज़बानी हेठ शगरमल जी VIP गेस्ट हाउस जी मीटिंग हाल कमंद जी बेहतरीन पैदवार ला तरबेती सेमिनार मुनाक़िद कयो वियो। सेमिनार ज़रिए माहिर रसूल बख्श जोनी जो खानसवा एलनोर शगरमल जी जनरल मैनेजर फयाज भट्ट, सीनियर DGE कीन महसन रफीक बटे, DGE मैडमन मीर हुस्न शर, AGE डेवलपमेंट रिसर्च कमरुद्दीन डायरी, AGE कीन मोहम्मद सलीम चना समेत कीन डिपार्ट जी ऑफिसरन फील्ड वर्करन शिरकत कई जडहन त एलनोर शगरमल जो मालिक सेठ जैद ज़करिया मेमन कराची हेड ऑफिस मां पंहिंजी टीम समेत वीडियो लिंक ज़रिए सेमिनार शामिल थियो। सेमिनार के खिताब कंदी मुकर्ररन चयो त ज़राइत इंसान लागापियल सनती अदारा कन मुल्की मईशत ला करंगी जी हडी वारी हैसियत रखन था। आबादगार शगरमल इंतजामी पारां तजवीज़ कियल कमन जो माहौलियाती असर बर्दाश्त कंदड़ सेहतमंद जिन्सूं मुनासिब तरीक़े सां पोखी उन्हनि जी वक़्तसर खाद खुराक तोड़ी ख्याल रखे वॾो मुनाफ़ो हासिल करे सघनि था। हुननि चयो त हिंदुस्तान समेत ॿियनि मुल्कनि कमंद जो फी एकड़ 3000 मण खां मथी लुही थो, पर असां वटि आबादगारनि जी तोज घटि हुजण सबबि उन्हनि जी अधु बराबर बि पैदवार नथी लुही, जंहिं करे कमंद जी फसल मां वधीक पैदवार हासिल करण लाइ आबादगारनि खे कमंद जी पोखाई खां वेंदी कटाई ताईं ख़ासि तवजह ॾियण जी ज़रूरत आहे। ख़बर ऐं वधीक ताज़ा तरीन ख़बरनि लाइ ॾिसंदा रहो सिंध आवाज़ TV न्यूज़ ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।